कही थी मन्ने पहले आ जियो, अर मन्ने तो ड्रेस भी बदलनी थी, पर कोन्या, कौन सा ही कोन्या आया, इब के मुंह लेके जाऊंगी मैं? ए भगवान। जीजी, बता, देख क्यूकर दुखी हो रहे हैं। एक बार मेरे धोरै फोन कर देते, ये तीन तीन चार चार बैग ठा रहे, मन्ने द्यो। ए बेबे, बहुत घणा। लो, इसने तो मैं पकड़ लूंगी, दोनों जने पकड़ लेंगे इसने, लो। यो तो मैं अरे, बात बताओ, मेरा नंबर तो होगा ना, तो मेरे धोरै फोन कर देते। हमने तो नू बेरा है कि जेठ जी किसे के निठल्ले हैं, उनने बेरा कोनी के अक आज मेरी घरआली आण लाग रही है, आगै नै जाके अपनी घरआली ने ले आऊं। बेबे, मन्ने करया तो था फोन, पर कोई बात ना, उनने काम हो गया होगा। इब चाल पड़ांगे आपां। अर सुण, मैं तो चुन्नी भी ना ले रही, ना ड्रेस बदली गई। वो कित कित सुनाई करे है, 24 घंटा घर में ही ना बड़ता, सारी हाण हांडे जा है, इतनी टेंशन होवे ना तो दूर तै जाके ले आवे। उसने तो बस कमाई खाण की आदत पड़ रही है, पड़ के खाणा आवे है। मैं तो नुए सोची, मोहल्ले भी आ जावांगे तो होटल में कमरा लेकर उड़े ड्रेस चेंज कर लूंगी। इब माँ ने कही अक भाज के तू लिया जाके ना, आंदी होगी वा। नू कर, इस बैग में एक चुन्नी है, वा निकाल दे। ले चुन्नी, चुन्नी ओढ़ ले, किम्मे ना है। ऊपर तो नौकरी लाग रही है तू, हाँ। ठीक है, इसा कुछ ना है, किसे तै डरण की कोई जरूरत ना है। मेरे तो माँ ने कही, बता, मैं तो सौ काम छोड़ के आई हूँ और वो निठल्ला हांडै है, बता, गली नापदा। इतनी भी टेंशन कोन्या, नहीं तो लुगाई इसी आ रही है, कहना बैठी खावां घर नै राज रजे हैं, और तू देख ले, दूसरे कहना देश बरगी हो रही है, पड़ी रह है, कमाई सारी इसके धड़ में धरे है, बता। तू भी अपने घर नै बैठ जा, कह दे। नू के घर नै बैठे जाया करे, मेहनत करके नौकरी लागी हूँ बेबे, जर पैसे दे के लागती तो मैं भी सोच लेती कोई बात ना, पर ये छोड़े ना, घर गृहस्थी में तो नू चालता ही रहे। अर वे क्या कर राजी ना थे, उनने काम होगा। बेबे, मैं बताण लाग रही, रहूं तो मैं हूँ धोरै। तू ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। घर नै? घर नै भी सारे ठीक सां, बस नू अपना अपना काम में लागे रहवां हां। हाँ। एक जेठ जी सा है जो अपना भाई बात काचे काट रहा है, वो तो काचे काटेगा भाई, उसकी तो लुगाई नौकरी लाग रही है। कोई बात ना, एक मजे करया करे, चाहे तो लोग कर ले और चाहे लुगाई कर ले। मैं माँ! माँ! जी तो ऐसा करे है, और थोड़ी खोच दूं। हाँ। ढंग तै काम कोनी करा जा तेरे पे। माँ, माँ, करण तो लग रही। के करण लाग रही है? खराब माटी, जिसी तेरा बाप का घर की करी। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। के के काम करया है? ईब लागी थी के झाड़ू के? माँ, डेरी धोऊं थी। डेरी धो दी। धोणा धो दे म्हारा घर का। जिस तरह तेरा बाप का धो के आई सै। अपनी माँ ने खाई, अपना बाप ने खाई, म्हारा और बाढा लगाओगी। हैं? गोदी ने तेरे आंगली ने, वंश वेल तने चलानी कोनी। तो माँ, इसमें मेरी क्या गलती है? तेरी क्या गलती है? चुप! जे बाहर नै आवाज चली गई और किसे नू कह दिया, अक या बहू ने तंग करे है, देख क्या असर पड़ेगा। चुप! जे छोरे ने भी बांस पाट गई ना, तो मेरे तै बुरी ना जाण जी। रोशनी कह दिया करे मन्ने। माँ, मैं जाणबूझ के यार, हम तो ना करते काम। अच्छा। जल्दी जल्दी करूँ। जल्दी जल्दी तू करे है। रही बात बालक की, भगवान देगा चीजें तो कमा, इसमें मैं क्या करूँ? कद देगा भगवान, कद देगा भगवान, बताइए। हैं? 2 साल हो गए तन्ने आई ने, 2। माँ, और मेरा दम घुटा है। हाँ, दम घुटा जी, बेगोट रख्या है। मैं तन्ने को मार दूं, मुड़ी लगा बाहर। वो छोरा होए तो तेरी चिता जला दूं, समझ गई? पर ना, काम करना भी चाहिए। माँ, मैं कर लूंगी सारा काम। कर ले, फटाफट काम कर ले, ना तो इसी मारूंगी ठोकर, जी आओगा मरने एक में। हाँ, पर सुन, इब का जा ना तेरा घरा, ये तेरी माँ ने नु कही, मेरे बढ़िया सूट दे दे। हाँ, के बात, सब क्या बात, नु सांपणी ढाल फण ताणे बैठी है। काट के दाब देंगे ना, बांस भी ना पाटेगी। सुन की के? कामचोर है। खड़े रह। खड़े। असर जा तू न्यू बहाने टोवे है। हक मेरा दो चार मार दे, तो मैं खाट में पड़ जाऊं। न्यू कोनी बेरा मार भी खानी पड़ेगी, काम भी करना पड़ेगा। खाना टूक मिला हुआ थोड़े है। सट सट लाग जा, मेहंदी ना लाग रही तेरे हाथ अंगर पैरां के। दो चार भैंस और ल्याऊं बांध के, आड़े गोबर गेरे जा। यो एक काम की सै तू, और किमे सै तो कोनी, काम के ना काज की, दुश्मन नाज की। तावली आ जा, मेरे सर में तेल घालिए। हाँ। भारी काट गया ये। जोटा हो गया मन्ने बाट देखी ने। न्यू दर्द हो जणू झाड़ू के। बस। तावली आ जा। कोड पर होगी मन्ने, हैं? पागल सी। इतनी वार लगाया करे। ए ले, तू भी कढ़वा ले, तन्ने टिक्का बड़ा सुथरा लाग्या करे। ले माड़ा गाढ़ा गाढ़ा काढ़ दे। बस माँ, तू तो खुशी खुशी में भूल ए गई, एक तिलक देख कितना बड़ा काढ़ दिया यो। ए पागल, तन्ने न्यू बेरा है, मेरी बेटी कितने दिन में घरां आई है? पकड़ एक बार इसने। हैं? ये ढाल बाट देखूं थी, ये नजर उतर जाएगी। क्या जरूरत है इन सब चीजां की? अच्छा, जरूरत कोन्या, तन्ने ना होगी, मन्ने बहुत जरूरत है। आजा कालजे कै लाग जा, सीळा हो जा जितना यो। इतने दिन हो गए बाट देखती ने, आंगलियां पर दिन गिणूं थी, आज आवैगी, तड़कै आवैगी, परसूं आवैगी। न्यू बता दे बेबे, जिस आदमी का जी नहीं लगेगा, वो तो हांडेगा। हाँ। हैं? अर बहू, बहू की जगह है, बोले साली, सुथरी, लंबी, अर जम्मा कती न्यू बस आज सारे लाड खिंडा दूं। घणे दिन की बहुत बैठी हूँ बिसर। तो माँ, सारी बात आड़ै करेगी के चाय पानी की भी पूछेगी? हाँ, मैं भी लत्ते बदल लूँ माँ। भूल गई। अरे, दुखी हो रही है बेचारी। ना, सही है बेटी, चल भीतर। बैग तो ले लूँ। कोई बात ना, लियावांगे। अच्छा, बैग बता, सुनीता के काम आवैगी? के बीमारी है? बीमारी तो किमे कोन्या, वो तो थारे कानी देख देख के पागल होगी। इतना मीठा भी कोई बोल्या करे के? मैं तो न्यू सोचूं थी मैं ही हूँ, तू तो मेरे ते भी ऊपर का लिकड़ी माँ। इसी बात ना चार दीवारी के भीतर करया करे, समझ गई? कड़ै ये चौगरदे ते इतनी स्याणी ना है या, गई या, थक रही है। मन्ने देख ली, अक थक रही सै, और कई हाण सो के ना उठे ही कोन्या। एक बात बता, तू मेरी सासू सै कि मैं तेरी सासू सूं? थम भी किसी कमाल की बात करण लाग रहे हो। सासू तो थम ए हो, मैं तो बहू ए ठीक हूँ, बस थोड़े थोड़े गुण आ रहे हैं थारले। ये गुण ना भरपूर मात्रा में आने चाहिए, कमी नहीं होनी चाहिए इंच भर भी। किसी ने न्यू नहीं दिखना चाहिए अक हम बहुत दिल की प्यारी हाँ। घणी अच्छी हाँ। घणी अच्छी। इब उन्हें संभाल लिया। संभाल ले के माँ, चाय प्या दे ना। मेरा तो जी तो कोन्या करता, कितनी अच्छी पण दिखा के मैं। मेरा तो समझ तै बाहर हो रहा है। ये तो छोड़ देना। बण बण के थक ली मैं तो। ये सारे दिन इसकै आगै मीठे बोले जाओ। तू साइड दे इसने किसी ये बोझा भी मन्ने ही ढोना पड़ेगा के? ये लिया, मैं ले चलूंगी एक बैग। ले, इतनी दूर तक ले आई तो के। होगी तेरी ट्रेनिंग पूरी, हैं? आ गए आप? मैं तो गया कित था, जा तो तू रही थी इस घर तै, पांडा छुटा के काम धंधे तै, मेरे तै, क्योंकि अड़ै तन्ने भी ऐसो आराम थोड़ी ना मिलेंगे जो तन्ने उड़ै करे है, अपने आशिकां तै मिलना। उड़ै तो उसका था तेरा, ट्रेनिंग का तो एक बहाना है, मन्ने बेरा सै। मन्ने तो आप तै कही थी, अक ट्रेनिंग के बीच में मिलण आ जियो। 3 महीना में देवे हैं टाइम वे मिलण का, पर आप आए ही कोनी ना, आप लेण खातर आए। अड़ै आ गई जब भी आप कोनी आए। इतने बिजी हो रहे हो के? तन्ने मेरे खातर टाइम कोनी तो मन्ने तेरे खातर कित टाइम सै? अर मैं तो नाटूं था कि कोनी जाणा, किते कोनी लागणा, घर नै रहणा है। मैं आप तेरा पेट भर दूंगा, पर तन्ने तो स्वाद चाहिए थे ना, जो अड़ै ना मिले थे, है ना? तो बकवास करण लाग रहे हो, थमने भी बेरा है, माँ बाबू ने इतनी तैयारी करवाई, इतनी पढ़ाई लिखाई हूँ, क्या खातर? घर नै बैठण खातर? घर नै बैठाई क्यों? मन्ने इतनी मेहनत करी, नौकरी मिल ही गई। लोग तरसे हैं नौकरी खातर, 3-3 साल मेहनत करके ना लोग एक एक पॉइंट तै रह जाए हैं और फिर तैयारी करे हैं। मन्ने जरूरत कोनी थी नौकरी की ना, मैं खुद ए कोनी लाग जाऊं हर के, पर लागणा कोनी था, मन्ने सरकारी नौकरी पसंद ए कोनी। और दूसरी बात, तू नौकरी लाग मेरे या कतई पसंद कोनी थी। अरे दिक्कत के है, दाऊं तो रुपये मिलण लाग रहे, सारी चीज थम करण लाग रहे। मन्ने जरूरत कोनी थी इसे धन की। और जै तू न्यू कह तेरे माँ बाप ने तेरे पर मेहनत कर राखी तो पढ़ा राखी है, तो घर नै क्यों राखी नै? ब्याही क्यों थी? पहले नौकरी लगा ले तन्ने, तेरी कमाई खा ले वे। मन्ने कोनी खाणी रांड की कमाई, मन्ने कोनी रांड का गुलाम रहना, ठीक है? माँ किमे कोनी कहंदी तो आपके आपका के? के आपका है? मैं तो न्यू कहूँ, देखो, सुख शांति तै रहना सीख लो, आराम तै रवांगे। जिंदगी दाऊ बढ़िया कट जाएगी दाऊ। तू मेरे तै सिखावैगी सुख शांति तै रहणा, हैं? अरे सुख शांति तन्नै छोड़ी कोनी, भंग कर दी कती। इस घर में जिस दिन तै आई थी ना, उस दिन तै मेरी सुख शांति खत्म होगी थी। पर तू इब भी मान जा, मैं सही कहूँ, जै इस घर में रहणा है ना, तो या नौकरी छोड़ दे। और और आपको सुख शांति चाहिए ना जिंदगी में, तो या जिद छोड़ दो नौकरी आली। मन्नै तू छोड़ नौकरी आली जिद तो, मन्नै तो पकड़े कोनी राखी नौकरी की, ठीक है? हाँ, तो फिर मैं तो नू कहूँ घर नै रह। ना। हैं? तू नौकरी करेगी? जी तो इसा करै तेरा टेटवा भींच के मार दूं, पर क्यां खातर खून में हाथ भरूं तेरा तो, तू तो गंद हो री है। तेरै समझ में कोनी आंदी। शर्म तो कोनी आंदी होगी। मैं शर्म ये बात कहनी आनी। तेरै कोनी आ रही शर्म, जो तू उड़ै जाके तेरे आशिकां तै मिली है, मन्नै बेरा है। मिली हूँ, जाके देख्या हो माहौल अपना। हाँ, मैं माहौल देख्या जिब्बे नाट्या था, पर तन्नै तो उस माहौल में ही रहणा है ना। यो माहौल तो सुख शांति का था, चुपचाप रहणा था, घर का काम करणा था, घूंघट पल्ले में रहणा था। तेरी जींस कड़ै जा रै वे? रह जाती। मैं के कहूँ, तेरी जींस कड़ै जा रै वे, कड़ै तेरी जैकेट जा रै? यो तो रोळा है, वे धरी बिराजै रै। मेरी सासू मन्नै किमे ना कह री पहरण नै, तो आपकै के दिक्कत है? माँ का तो आंख्यां पै पट्टी बांध दी तन्नै, बेरा ना के करे अर के खुआया, के प्या दिया, वा बिचारी तेरे गुण गावै है। माँ मन्नै समझै है, जब प्यार जतावै है, ना तो कोई किसे का किमे कोनी करता। आपके हाथ पाँव जोड़न लाग रही, आप सुधर जाओ ना, दिखा मान जाओ। सुधरण नै मैं किसे और किते कोन जांदा, ना मेरे कोई ले भाई को छोरी सेट कर राखी हो, मैं तेरी ढाळ कोनी गंदा। ये गंदगी भरी है दिमाग में। अरे मैं गंदा कोनी, गंदा कर्म तू कर रही है मेरे गेली, जो मेरे ब्याही आगी अर मेरे करम फोड़ दिए। हाँ, तो फिर नाट जाते। नाट गया था मैं तो दाऊ, पर तेरा बाप भी, मेरी माँ नै तन्नै। हाँ, तो बस, तो फिर दोनों घर क्यां की राजी तो हुई है ना शादी। घर क्यां की राजी? मन्नै कोई दिक्कत कोनी, मन्नै कोई एतराज मन्नै दिक्कत सै आज। तू तो राजी होएगी, हाँ, तो तन्नै सारे मजे मिल गए। मन्नै पत्नी, पर मैं तो मानूं हूँ पति। तेरा मानना मन्नै बेरा सै, किसा तू पति मानै अर के मानै है मन्नै। कुत्ता बरगी इज्जत भी कोनी। बस तू मेरे आगै मुंह पै बड़ाई लाग रही करण, मुंह पै बोलै घणी, ठीक सै? किसकै आगै बुराई कराई मैं? अरे बुराई, बस रहण दे तू, तेरे तै बोलण का भी जी कोनी करता। मेरे तै आस ना राखिए कि मैं तेरा धणी रहूंगा और बणूंगा। मन्नै बेरा है, आप तो, हम तो पीछा छुड़वा के ही राजी हो, ना तो लेण खातर आए अर ना आड़ै सुख शांति के दो बोल बोले। बेरा ना क्यूकर बेड़ा पार होवेगा। 10 रुक्के मार लिए बाहर मन्नै, कित्ते ना देखी, कड़ै बड़ रही थी तै? सुणा है के? उरै थी, के बात सै? ये निशान लगो कि वही नै बतांदी कोनी। किमे कोनी होया, वो पड़ गई अर यो पल्ला की घिसड़ लाग गई, गोबर गेरण जा रही थी। पड़ गई अर पल्ले की घिसड़ लागी, मन्नै पागल बणावै के, हैं? साची साची बात बता, कड़ै लागी सै, के बात सै, हैं? मन्नै या घिसड़ न्यू लागोड़ी कोनी लागदी, के बात? माँ नै फेर किमे कही? कोई बात कोनी, माँ नै कुछ कोनी कही। अर थमनै के काम था, मन्नै बताओ, मैं कर दूंगी। मन्नै पागल ना बणावै, मन्नै बेरा सै मेरी माँ किसीक सै, किसीक भली सै। हर रोज उन्नै समझा के जाऊँ सवेरे जांदी हाण कि माँ ध्यान राखिए, आज रोळा ना करिए। आ क्या बात पर रोळा करेगी? कम तै कम मेरे तै बता तो दिए। बता दूंगी तो क्या हो जाएगा? घणी बुरी बात कोनी। क्यों? बस वा जो भैंसां आली मोरी है, उसतै गला ए घोटा था माँ नै। भैंसां आली मोरी तै? आज उनका मूड ना था, तो जान तै कोन मारी। और अगर उनका मूड होता तो मार भी देती, क्योंकि मेरी जिंदगी में के होणा है, के ना होणा, वो तो सब कुछ थारी माँ के ऊपर निर्भर करै है ना। क्यों पड़े है मेरी माँ के ऊपर निर्भर है? निर्भर है अपणे ऊपर। बावली, आप ही जिस तरह है कोनी, अगर अपणे ऊपर होता तो बालक हो जार, माँ नै मिल जार, जिसके सहारा माँ का टाइम पास हो जार। मेरे घर के बढ़िया होंदे तो माँ की इतनी हिम्मत ना होती, मन्नै इतनी कह दिया। माँ की बुद्धि सटक रही और किमे कोन्या। हैं? माँ नै हमेशा चीज का ताने ही मारी जा है, बालक, बालक, अरे बालक भगवान दिया करै, न्यू ना होया करै आपे। ये बात कौन समझावै माँ नै? इतनी उम्र हो रही, समझना तो उन्नै खुद नै चाहिए। उसने फिर वा बात न्यू कहा करै ना, किसी का खुट्टा मजबूत हो ना, उसके आगै किसी की बोलण की हिम्मत ना होवै। मेरा तो वो भी मजबूत कोनी। जब मेरे पीहर ही मेरा साथ देते, तो आज माँ मन्नै इतनी कोन बोलै। पर माँ नै बेरा है, सगी इसकै माँ कोनी, अर जो माँ है, उसनै कदे माँ बन के ना दिखाया, उसनै कदे फर्ज पूरे ना करे। माँ का के फर्ज होवै है, अर बेटी क्यूकर राखी जा है। बस इस चीज का तो माँ फायदा ठावै है। कोई बड़ी बात कोनी। अर थम मेरे तै क्यों पूछो? अगर थारे मुंह तै एक बात लिकड़ गी, के बेरा अगले टाइम माँ मेरी जान ले भी ले। जरूरी कोनी के इब छोड़ दी थी तो मन्नै अगली बार भी छोड़ दे। इसा कुछ भी कोनी है बावली, तू न्यू ना सोचे। अर मैं किमे कहूंगा, फिर माँ तेरे पे आके चढ़ेगी उल्टी बिन खाम नै। ना, मैं माँ नै सुन समझाऊंगा आराम तै बैठा के नै, ठीक सै? अर तन्नै आगे तै कदे किमे ना कहै, तू उदास ना रह्या बावली। मेरे खातर नै कोई बात ना करियो माँ कै आगे। क्यों बात ना करूं, मेरी घरआली है तै। मैं ना चाहती ना कि मेरी वजह तै माँ या बेटा में दरार आ जाए या दूसरी बात, पहले मेरा और माँ का रिश्ता घणा बढ़िया कोनी। अच्छा। तो मैं ना चाहती कि वो और ज्यादा कड़वाहट तै भर जाए। तै तो न्यू चाहवै है कि माँ बेटा के बीच में दरार ना आवे। एक माँ के चाहवै है, वा देख्या तन्नै? देख रखा। धणी बीर अलग अलग रहवै हैं। देख रखा, कोई बात कोनी, ऐसा होता तो कोनी ना। जिस दिन होगा उस दिन देखी जागी, बाकी सब कर्म पर, किस्मत पर बात हो। न्यू पार ना पड़या करै तू, ठीक सै? एक ना एक दिन माँ समझानी पड़ेगी। अर इब कह दूंगा तो ठीक रहूंगा, ना तो माँ ऊपर तै बोलेगी अर किमे कोन्या। ओहो, रहण दो ना। ये आप बिना बात की बात करेंगे जाके ना, माँ सुणे कोनी, फिर बिना बात की कलह होणी इस घर में। संदीप, के करे है? किमे ना, हुक्के खातर आग बाली सै। मेरे तै नहीं कह दिए, बता, मैं बाल दूं है। माँ, बळ जागी, आ जा उरै नै, क्यों धुम्मा कै धोरै खड़ी हो? मैं तो तन्नै दुखी करके राजी कोनी माँ। अरे मेरे के हाथ टूट रहे हैं, हैं? दुखी तो मैं हो रही हूँ, बस बूझ। बेरा माँ मन्नै, तू क्यों दुखी हो रही है? सारी हाण तन्नै मेरी चिंता खाई जा है, अर तू मेरी टेंशन में रह। भाई, तू एक बात बता दे, उसका के मतलब था रे इतना ठाडू बोलण का, हैं? वा लुगाई है के? अरे जो अपने मर्द की ना हो, अपने खसम की ना हो, वा किसकी होगी रे? माँ, वा लुगाई किसे की कोनी हो, ठीक सै? मन्नै बेरा है, टेंशन ना ले तू, मैं जाणू हूँ ना भीतर तै ही, पर तेरे आगे जो मीठी बोल जाए ना, जी मन्नै छो उठा है। देख मखा, माँ नै किस तरह बळाण लाग रही है। पर माँ, मन्नै भरोसा है, तू मेरे कानी है, तन्नै बेरा है, वा किसी है, मैं किसा हूँ। भाई, मैं तो अपने बेटे कान्या हूँ, आज भी अर काल भी, पर मन्नै न्यू ना बेरा था अक या इसी चंडी लिकड़ आएगी। अलबत्ता भाई, दो पैसा की नौकरी लाग गी ना, उसकी धौंस दिखा रही है या। ठीक है, इसनै तो इस ढाळ के घणे मिल जाएंगे, पर मेरे बेटे नै तो बहू कोन्या। माँ, किमे बात कोनी, तै के इसके भीतर बड़ के देख के आई थी कि या किसी है, किसी नहीं। कर्म सैं मेरे, वो फूटने थे, वे लिए फूट। मेरी बात सुन, ये तो चवन्नी मांगने की जरूरत नहीं है। इतने मैं बैठी हूँ ना, इतने मैं मेरे बेटे तै दूंगी पैसे। तू चिंता ना करे, तन्नै दारू पीनी है ना, पी। माँ। मेरे धोरै ले पैसे तू। मैं भी दुखी हो उड़ा घूंट मारूं सूं, ना तो है ना मेरे में के ऐब था, पर इस तरह लुगाई आ जाए ना, वो ये ऐब सीख्या करे। मैं तो घणा परेशान हो लिया। अरे पर माँ, जो तू न्यू कहे ना कि और मिल जाएंगे, इसा कोनी होण दूं कि मेरे घर नै रह के और मिल जाए इसनै। मैं भी असली सूं, बता दिए है। भाई, तू बस एक बात बता दे, अरे वा इतने दिन में घर आई है, के उसनै मेरे पायां कै हाथ नहीं लाणा चाहिए था, हैं? उसनै एक बार भी मुंह तै न्यू नहीं कही, अक माँ राम राम। मैं न्यू लोटा लेके खड़ी, थाली लेके खड़ी, मखा चलो रे बाळक सै मेरी, वा जिसा कर रही है उसकै आगे। हेमलता, कोई बात ना, फिर भी तेरे छोरे की बहू है, टिक्का काढ़्या। न्यू बोली, "ठीक है, ठीक है, मैं आराम कर रही हूँ।" इसतै बढ़िया तो मेरा छोरा कुंवारा रह जाता, मैं बैठे नै खवा ल्यूं है। माँ, इस तरह आली लुगाई घर बसाऊ कोनी होया करे, मैं जाणू सूं, पर तू टेंशन ना ले, ल्यूंगा इसतै तलाक तो 100%, क्योंकि क्यां खातर इसतै पांडा छुटाओ, इस तरह आली तै नाम और कढ़वा देगी किते न किते। कढ़वा हर रहा है पूरी। पैंट बुशर्ट पहर के आई है, कढ़वा रख्या नाम। मन्नै तो बेरा था। हैं? ना दुनिया की बहू आवे है, वा देख ले साले का, वा भी लाग रही है पुलिस में, साड़ी बांध के आवे है, गाम में आवे है जब, पर म्हारे आली तो भाई हर टाइप की लुगाई है। ठीक, कोई बात नहीं, चिंता ना कर, तेरी माँ बैठी है बेटा। कोई ना। तन्नै किमे भी जरूरत हो ना, तू एक बार, मेरे काळजा बहुत उठा है। माँ, तू न्यू ना रोया कर, मैं दुखी हो जा हूँ, ठीक सै? जो होना था वो हो गया, है? आपां नै के न्यू बेरा था कि ऐसी लिकड़ेगी, कर्म है। बैठे वो तो हुक्का ठा ले, ले उसनै एक बार मांज दूं, राख। मैं कर लूंगा माँ, तू आराम कर ले। तू चल्या जा, जा, मैं बाळूं हूँ आगे। पागल कुत्ते, तेरे बरगे 360 देखूं मैं, तेरे बरगे बड़ोए हैं मन्नै। मेरी बहू न्यू सै, न्यू सै, उस बरगी तो बहू है कोई ना कोई, पागल, मोटा दिमाग। सुनीता फिर न्यू कहे, मैं कित तै ल्यावै इतना दिमाग, आड़े तै ल्याऊं हूँ। माँ। अरे। ए माँ। टूक खाऊं थी, वो भी कोन्या खाण देंदा। माँ, चुप तो हमनै कोन्या खाण देता है, हमनै मारेगी जिंदे जी तै। क्यों, के कर दिया? के ना करया, वा बता दे माँ तै, हैं? तू चाहवै के है, वा बता दे हमनै। अरे मैं तो बहुत कुछ चाहूँ सूं। के चाहवै है? तू तेरी रांड नै पूछ ले, वा के चाहवै सै। रांड, हैं? मैं मर गया के? वा रांड बन गई। अरे मरया तो कोनी, फिर? पर उसके लक्षण देख, और तेरे जिंदे विधवा बन रही सै। माँ, उसके लक्षण तो बढ़िया है, पर तेरे लक्षण मन्नै खराब दिखण लाग गे। या बात मन्नै पूछै है के? मन्नै इसा के कर राख्या है? न्यू बता, काम की तो कहूंगी, काम कै हाथ कोन्या लगावै, टसवे बहावै, अक जणू को फांसी टांग राखी सै वा। फांसी तो माँ तू मन्नै लटकवाओगी, बेरा पाट लिया हमनै, और किमे कोन्या। तो के चाहवै है वो बता दे हमनै। मैं न्यू चाहूँ सूं, इस बहू नै न्यू कह दे, नित काम कर लेगी और कहा मान लेगी, सामे नहीं बोलेगी। माँ। तन्नै के बेरा, तेरे लिकड़दे सींग जाम्या हो इसके। वा भी नित काम ना करदी। हाय माँ, रात नै 11-11 बजे ती तेरे पांदा बीत जा, वा नित काम ना करदी। ले भाई। 4 बजे खड़ी होके वा लागे, वा नित काम ना करदी। ओहो, सुन लियो रे गाम राम है। बहू अर छोरा देख, मन्नै के चूंट्या दिखावै सै। गाम राम। काम मैं करूं अर भली वा बन जा। उस गाम राम नै बुला ल्या भाज के जाए, हैं? वो बात सुणता हो तो करता हो तो किमे, हैं? अरे मैं तो चुप रहूं सूं। तै चुप रह जाए ना, वो गाम राम में एक दिन बता दिया रे। भाई तू तो रोशनी चुप रह है। एक बात सै भाई, चुगलखोर देखे, पर तेरी बहू तै तळै तळै एक की दो लगाण नै तैयार रह सै। बेरा कोनी के खा जामी थी उसकी माँ रांड नै। माँ, उसकी माँ रांड नै के खा के जामी थी वो बेरा कोनी, पर तन्नै के खा के जामे थे वो बता दे हम। मन्नै न्यू ना जामे थे, अक तू रांड का गुलाम हो जिए, मेरे सिर में खड़े करिए, मेरे सामी बोलिए, और तू अपनी बहू का मेरे में बोलिए। ए माँ, तू सामी खुद बुलवाण लाग रही सै, मैं ना बोलदा, तै खुद करवाण लाग रही है काम सारे। अच्छा, इसका मतलब तो मेरे में कसूर सै। हाँ माँ, ए भगवान, मन्नै क्यों नहीं ठा ली नी वो सत्यानाशी मरे इतने। ए भगवान, ये सुणन तै पहला मन्नै भगवान ठा ले ना तो ठीक रहे, मेरे तो मुंह पर पल्ला आ जा। मन्नै ना बेरा था, अक बेटे जाम जाम के our new पड़ोसी बनाने पड़े। माँ, देख, मैं तेरा हाथ जोड़ के फेर मन्नै कोनी जुड़वाने तेरे हाथ, तू ले गया अपनी बनड़ी नै, किते नौकरी करे ना, ओड़ै ले जा, मैं तो एकली टुकड़ा खा लूंगी। लिकड़ जांगा लेके नै, तू कह दियो तो उसनै, पर तै शांत रह जा ना तो बढ़िया रह जाएगा, घर बसा रह जाएगा, सूखी रोटी खा ले आराम तै। मैं तो उपजाड़ू ना था, इब ना तेरे चार आंगल गन छोड़ के मरा था तेरा बाप, कदे की छोड़ के भाज जाऊंगा, हांडै है ढाबे में जूठे भांडे मांजदा। मांज लियो रे, वो अच्छे थे उसतै। तन पर तू खुरा माटी करना रही, उसतै फालतू है। आई मांज लियो, रांडी रंडवा दोनों, और करके खा लियो, बेरा पटा तो हमने 4 दिन घर तै बाहर होके डीठ आ जाएगी। उसनै ले जांगा माँ, ठीक सै, 2 दिन की मोहलत दे दे, मैं कमरा कमरा देख ल्यूं सूं, फिर लिकड़ जांगा मैं लेके, ठीक सै? हाँ, यो ही करेगा और क्या करेगा तू? और चाहवै के है, अक लिकड़ जाऊं मैं काला माथा करके। उस बनड़ी तै मैं पूछूंगी, कड़ै मेरा छोरा मेरे तै न्यारा करे। हाँ, ए तू बुराड़ा माथा आली। अड़ै के करे है? अड़ै के करे है? बर, माँ। बर, के करेगी? हाय। माँ। ए जादूगरनी, के ख्वाहिश है कि स्याणा सिरे ओड़ै धोरै गई है? मेरा छोरा नै मेरे खिलाफ खड़ा कर दिया। हाँ? हाँ? ए बेशरम, के चाहवै है? हाँ, माँ। मैं तन्नै न्यू जाण दूंगी, न्यू जाण दूंगी। हैं? ब्याह के ल्याई सूं, न्यू कोनी, अब तू लेके छोरा नै चली जागी मेरे नै। जाम्या सै मन्नै छोरा, मांग के ना ल्याई किसे का, उधारा ना ल्याई किसे का, अक न्यू चले जागा यो घर छोड़ के। ये टुकड़ी लगा रखी, यो घर बनाया है ना। माँ, मन्नै कोनी कही घर छोड़ के। चुगलखोर तू, के बकाया है, के बकाया मेरे छोरे नै मेरे खिलाफ? बताइए। एक काम कर, वो तो किराया ले जाएगा कोनी, वो तो गया ही घर देखण। अर तू चल। ना माँ। चल उठ तो। माँ। वो मेरा छोरा हो ना, इतना तो पाइए ना। चल। हाँ? फिर सिखाओगे ना तो। और रहोगी तो फिर करेगी वो काम। चल। माँ। के माँ? के माँ? हट के बोलिए माँ। बोलिए। बोलिए माँ। माँ भी कहा। अपना मुंह तो माँ भी कहा है। चल। माँ। खड़ी हो। माँ, गलती हो गई, आगे कुछ कोनी। गलती कोनी, इतना गुनाह करया है। एक बेटा अपनी माँ तै दूर करया तन्नै। भगवान का न्याय नहीं। माँ, मन्नै घर छोड़न की कोनी कही सै। अच्छा, वो न्यूए कह गया, अक 2 दिन रुक जा, मैं घर देख ल्यूं, मैं लेके चला जाऊंगा अपनी नै। 2 दिन किसके? 2 दिन में वो तो वहाँ होगा, इतना तो क्या होता। चल, चल, चल। राम राम भाभी। राम राम जीजी, राम राम। ठीक सो के? के बात होगी? ठीक कोन्या भाभी, मेरी सासू ने धक्के मार के घर तै बाहर काढ दी। धक्के मार के घर तै काढ दी? तो यो ही घर पाया के? राजी खुशी तो कदे ना आके चालै तू। अरे सासू ने धक्के मार के काढ दी, तो तन्नै आड़ै नै मुंह कर लिया। कोई जोड़ कोन्या था के रास्ता में? भाभी, अगर राजी खुशी ना आई तो नू देखना, दुख पड़े तो अपना ही घर दिखे है, और मैं अपना ही घर में आई हूँ, और कड़े जाऊँ? तो दुख पड़ेगा तो अपना घर दिखेगा, तो सुख पड़े में अपना घर कोन्या दिखता के? जो उड़ै नै ठा के तू चाल आई, जिस पाई आई ना, उसे पाई उल्टी हो ले। भाभी, कड़े जाऊँ? घर तो मेरा यो ही है ना। घर था तेरा, पर ईब कोन्या। भाभी, नू ना करे, देख। तो और क्या करूं ना, इतनी मीठी चोपड़ी मत लगाओ बातां ने, चलती बण आड़े तै। भाभी, बतेरी हो ली तेरी। है इस घर में, भाई है, भाभी है, तो सारे। माँ है तो मैं क्या करूं फिर? तेरे दुखड़े सुणने बैठे हैं के? पहले इस घर की दुविधा थोड़ी है। तो जब उस घर तै काढ दी तो कित जाऊं? नू ना करे भाभी, देख मैं म्हारे लेखे तू कित्ते भी जा, चाहे कुआं में जाके पड़ जा। हमने ब्याह दी थी, पराए घर की कर दी, हमने ठेका कोन्या ठा रखा पूरी जिंदगी भर का। पर मैं तो थारे भरोसे आई हूँ ना। हमारा भरोसा, इतनी उम्मीद ना लगा हमारा भरोसा तू। चलती बण आड़े तै, चल लिकड़ ले। कड़े जाऊंगी भाभी? कड़े जाऊंगी, मेरे लेखे किमे करे, मन्ने के मतलब है तेरे तै? एक बार माँ तै मिल। क्या खातर मिलण दे माँ तै? क्या करेगी माँ तै मिलके? मैं खड़ी हूँ ना, मेरे तै बोल ले, के बोलना है, चल। भाई तै तो मिल लेण दे। भाई तै, आज तो पहले तेरा भाई भाभी याद ना आए, आज इसने भाई भाभी दिख गए। तो भाभी, जाऊंगी कड़े, नू तो बता दे। जाऊंगी कड़े, तेरी सासू ने पूछ ले, कड़े जागी। काम तो उनका करना करया करती ना, काम करया करती, इतना अच्छी लगी। जब भाई भाभी नाट गए, सासू क्यों बाड़े थी? सासू तो बेचारी बढ़िया है, तू ही कोना। जब तेरे में कमी होगी, जब धक्के मार के काढ दी, नहीं तो मैं रही अपने घर में, मेरे कोन्या लागते धक्के, मन्ने कोन्या काढता कोई घर तै। जिस आदमी में कमी हो ना, उसे के धक्के लाग्या करे। तू है नास पिट्टी, तू नू सोचा है कि उस घर का तो नाश करे, इब इस घर का और नाश कर दूं, पर इसा मैं होण कोन्या दूं। लिकड़ दे आड़े तै, चल, आगै नै हो ले। एक बार मिल ले। क्या एक बार, कितनी देर मैंने कहती है, मानती है कोना। एक बार अपनी मीठी मीठी बातां में बुला लेगी। पर भाभी। मैंने कहा, चली जा, जुलूस मत ना कढवा आड़े गली में, ये बना दूंगी तन्ने। ले हर उड़ै नै ठा के आ जा है, दोबारा ना बड़ जा इस घर में। दे फोन फान कर दे आ। बेबे। भाभी। तू आड़े के करे है? रोण क्यों लाग रही है? कुछ ना, वो घर नै आई थी, वो मेरी सासू ने मैं घर तै काढ दिया आज। नू क्यूकर घर तै काढ दिए? सब ठीक तो है ना? वो जब पीहर हल्का होवे ना भाभी, सासरे भी राख के राजी ना होंदे। और मेरी सासू ने आज घर तै काढ दी, तो मैं भी नू सोच के आई थी कि ले अपने घर ने जाऊं। फिर आज नू बेरा लाग्या कि भाभी आया पाछे ने घर घर ना होंदा, वो उनका हो जा है। और छोरी का घर तो सासरा हो है। पर इब नू सोचूं हूँ, ना तो भाभी ने बाड़ी और ना सासू ने, फिर मेरा घर कौन सा है? कड़े है मेरे अपने, जिनके सहारे मैं भी अपना जीवन पूरा व्यतीत करूं? बेबे, तेरा जीवन व्यतीत होवेगा अर बढ़िया होवेगा। अपने घरां चाल, उड़े तने कौन सा रोकणिया? भाभी, सुनीता भाभी ने तो दिखा दी ने मेरी औकात के है। उसने तो मैं घर ने बड़न भी ना दी, बाहर ते धक्के मारती। तो उसका के घर है? ना उसका घर, ना मेरा घर, घर माँ का है, ठीक है? और थारा पूरा हक सै, जितना थारे भाइयां का हक सै, उतना ही थारा हक सै। भाभी, जितनी ठाड़ तै आज उन्ने मेरे धक्के मारे ने, तो भरोसा भी उठ गया कि मेरा घर भी है, मेरा पीहर भी है। कोई बात कोनी, सासू ने काढ दी थी तो गाम के रूख दिख गे ना, वो बहुत अच्छी बात है। बेबे। उस घर में जाके के करूंगी? एक बार तो सुना है गाल, दोबारा फिर ना सुनना चाहती। नू उम्मीद ना तोड़्या करे, और कोई कोन बके गाल। चाल, मैं भी तो जाऊंगी उससे घर में। ना भाभी। थमने थारा भाई का बेरा कोनी, मैं रहण लाग रही हूँ ना, सारी चीज बर्दाश्त करके, सारी चीज सुन के, घर ते बाहर पड़ी रहूं, दो पीसे कमा के ल्याऊं हूँ, किन खातर? इन खातर। और फिर भी मन्ने ही गाल पड़े हैं, मेरे ही मार पिटाई पड़े है। कई बार हालात के गैल समझौता करना पड़े है। तू चाल घर ने, कोई किमे ना कहे। भाभी, पर किमे पर पुर कोनी, आजा। माँ ना मिली के? गेट ते ताड़ दी। माए, ये माँ, वा आरजू आई थी बे। हाँ। ऐ के रोंदी आई का, मेरी सासू ने धक्के मार के काढ दी, मन्ने तो गेट ते बाहर भजा दी, सुना के दो चार उसते। ए पागल, ए बेकार, पर ना ताणी थी वा। तो माँ घर ने की करांगे? लड़ाई करके आ रही है वा। जब तक कहूँ हूँ, गलत साथ ले लिया तेरा। तेरे में दिमाग तो सै कोन्या। ऊ तू स्याणी बणी घणी हांडी जा। कम तै कम करण तै पहले बूझ तो लिया कर, अक मन्नै के करणा है अर के ना करणा है, हैं? वा ताड़ दी तन्नै, तन्नै न्यू बेरा है। इब जमीन कोन्या, उतर ली है। तो माँ मन्नै थोड़ी न बेरा है, पहली बताती। दिमाग तो तेरा रहता है कोन्या घर में, एड़े टेढ़े तो मरे है। ना फिर के करांगे, कोई बात ना, गलती होगी मेरे तै, कह दूंगी मैं, ये बुला लिया, घणी दूर कोन गई होगी वा। ना तो संदीप की जमीन नाम हो रही और ना उसकी हो रही, पाछे टट्टे रोली जाइए। मेरे तो या बात तो दिमाग में कोनी आई, मैं तो सीधी, मैं देखी लड़ाई करके आई, अड़े बैठेगी खामखा, अड़े पूजो उसने देवी की ढाल। उसने पूजू कोनी है, उन्हें ताड़ू है, पर ताड़ना भी दो तरियां का होया करे। एक तो आदमी प्यार तै खंदा दे, अर एक आदमी तेरी की तरियां पकड़ के गुद्दी र बाहर बगा दे। न्यू ना करया करते। घणी ए सुणा दी माँ, और धक्के मार के काढ दी वा। चल ठीक सै, ये बूढ़े सासरा पहुंच के फोन फान कर दूंगी, राजी बोल लूंगी, और के करूं? इब तेरे ये पाड़ पाड़े ओड़ है ना, मन्नै संगवाणे पड़े। तन्नै तो नू कही थी, अक आगे धर के लिया करी। मेरे पर जब तो थी माँ, मेरे पर गलती होगी, छो छो में सुणा दी बेबे तो मन्नै। तेरा हो रहा है दिमाग खराब है, समझ गई? और पकड़ के तेरा झोला और बाहर मारूंगी गाल मुंह बगा के, तो छोरी ते आज पाछे किमे कही है आज पाछे कद्दे किमे भी तो ना कहूँ माँ। रहने दे ना, मत कहो भाभी ने। क्यों ना कहूँ? हैं? बेटी है तू मेरी, या तो तड़का, इब तो मैं जीऊँ तड़का, या बड़न भी ना देगी भीतर। यो का मतलब होया? तेरी माँ तन्नै काढेगी जब रे, तेरी भाभी तन्नै काढेगी जब रे। कित बड़ेगी? रास्ता में मन्ने मिलगी बेबे, ना मिलती तो? तो? जाती। मैं इब न्यू कह रही थी, मेरा आगे बताण लागी, मका मन्ने जाणा पड़ेगा इब सासरे। और के करूं, मैं ले आऊंगी बेटी ने। आजा बैठ। बेबे, के करां? एक आधा बेहुदा घर में हो जा ना, जब न्यू दुखी करया करे वो। होगी गलती मेरे पे। गलती कोना, गलता करया करे। शरमा ले किमे, चल जा, चा पाणी का कर ले इंतजाम है। हरामजादी। आरजू, बेटी, ठीक सै ना तू? बस ठीक क्यों हुआ? क्यों? के बात हुई है? तेरी सासू ने कही है किमे? माँ बाप ने बात बात पै ताने दे दे है। अक बालक कोनी होंदे या तेरे पीहर ये घणी बढ़िया कोनी। जब वे बढ़िया होंदे तो मेरा माथा में तन्ने ना देखे मारा। मेरा वे किसी किसी बात करें। बेटी, एक बार फोन मिला दे। उसने के बेरा उसके घर के किसे हैं, किसे ना हैं। उसने ये बात कह क्यों कर दी? हैं? किसे दिन पड़ पड़ कहूँ के कंती हो तेरी गेला चाल कना। तू चिंता ना कर। देख, आरजू, तेरी सगी माँ तो सूं कोना, पर जिसी भी हूँ ना, कति जान हाजिर है बेटी। आधी रात ने न्यू कह देगी ना, अक मन्ने या चीज चाहिए, घर में नहीं होगी ना तो मैं कोशिश जरूर करूंगी लाने की। माँ, मन्ने जान कोन चाहिए, बस वाए बात है, बेटी ने पीहर का नाम होया करे कि हाँ मेरे पीहर सै, अर वा बेटी ठाड़ तै कह दे नी या बात कि हाँ मेरे पीहर है, तो हाँ, तो कह ना ठाड़ तै, क्या तै ना कहती, के हिचक है तो नाड़े तै। आज भाभी ने जमा करते काढ़ी ना माँ, तो एकदम तै कति नू हो गया कि बस इब तक कुआ अर जोहड़ दो। मैं बताऊं बेटी, घर में है ना सारे ढाल के आदमी होया करे, अच्छे भी होया करे, न्याऊ भी होया करे। या बेकार उन न्याऊआ में तै एक सै, या किसे की कोन्या है, या अपने धणिए की कोन्या, न्यू बताओ ना, और किसकी होगी? ठीक सै बेटी, थारे तै न्यू लागेगा अक सासू बहू बतला रही है। और जब मैं संदीप में अर तेरे में किमे फर्क करती हूँ ना, तो राम मेरे गज गज के कीड़े गेरे। इस बात कोनी माँ, तूने क्या तो संदीप तै बूझ के देख एक बार, मैं उसने जी काढ़ के देण नू होई रहूं भाई रे। तन्ने क्याहें की भी जरूरत हो ना बेटी, मेरे धोरै मांग। बस रोवे ना माँ। और मैं क्यूकर छाती पाड़ के दिखाऊं? हनुमान तो सूं कोनी बेबे, अक राम लक्ष्मण सीने में दिखा दूंगी। रोण ने तो मैं बतेरी, मेरे में घणा दुख पड़ रहा है, तू क्यों रोवे माँ? कोई दुख कोना, अर तन्ने ठीक करया, अड़ै आगी। तेरा जै दिन जी करे ना, ठाड़ तै रह, कति न्यू करके ना, अक हाँ भाई, मेरा पीहर है, आँख कर दे उनके। मन्ने आड़ै कोई दिक्कत कोनी। अच्छा, कम तै कम मेरी छाती पर होगी, मन्ने दुख तो ना रहेगा। अक उड़ै बेटी गेला के करण लाग रहे होंगे। ठीक सै। वो संदीप भी आण की कह था तेरा, वो एक साइन चाहिए था, वो जो अपनी वा रोड धोरै जमीन नहीं आ रही है। वा मैंने सोचू थी, अक थारे दोनों भाइयां का नाम है, अर तू अपने नाम की संदीप का चढ़ा देगी ना, तो बेचारे का एकले का रुपया आ जाएंगे, ना तो फिर दोनों बहन भाई न्यारे न्यारे खाते में जाएंगे रुपये। मैं संदीप की मारी कर रही थी। कोई बात कोनी माँ, मैं कर दूंगी साइन। हाँ, कर दिए बेटी। हाँ। न्यू है, सब ने रुपये मिल लिए और म्हारे ना गए हैं। एक बार दोनों बहन भाई साइन कर दोगे ना, तो वा जमीन सारी संदीप का नाम हो जाएगी। वो पैसे जितने आओगे संदीप के खाता में आ जाएंगे। जय राम जी की फिर। ठीक सै माँ। ठीक सै। कर दूंगी साइन। और खड़ी होकर पहले तो ताते ताते पानी गेला नहा ले, हैं? इब ठा के गई थी, ये थोड़ा फेर कर दिया, बेरा नहीं। माँ। हाँ। यो काम सारा वा अपना आप ने करे थी। क्यों दुखी हो रही है माँ, बावली हो रही है? अच्छा, मैं दुखी हो रही, मन्ने भेजी सै के वा? मैं तो दुखी हो रही हूँ, मेरे तो आड़ै लिख रखी है, मैं तो करम फूट रहे मेरे तो, अर जमा फूट गए तन्ने पैदा करके ने। माँ, तन्ने कोनी भेजी वा, वा मन्ने भेजी सै, मन्ने ताड़ी सै वा, खुद जानबूझ के ने। क्यों? मेरी माँ की वा सेवा करे थी ने, घर का वा काम करे थी ने, वा किम्मे ना करे थी माँ। जिंदगी में कदे किम्मे करया ए कोन्या। क्यों? आया पाछे वा ठाली रही है, हमेशा सवेरे 9 बजे, 10 बजे उठ्या करदी वा। क्यों बावली हो रही है माँ? हैं? तेरा बेटा घर बसवा ले, उजाड़ा ना उसने माँ। अच्छा, मन्ने उजाड़या है? हाँ, तै उजाड़न लाग रही है। अरे, मन्ने तो वा सो सुना के और गई सै, ठीक है? अक थमने जेल में गिरवा दूंगी, सरिये गिणवा दूंगी। हाँ, और उल्टा तू भी मन्ने कह दे। माँ। मन्ने तो न्यू लागे भाई, उनका खानदान ने वरदान सै, पैदा होई जब अपना बाप ने खागी, ठीक है, थोड़े दिन में उसकी माँ मर गई, वो एक भाई था, एक या, अपने दोनों रह गए। एक तो बात बताऊं माँ? पहली बात तो वो, पहले तो माँ मरी थी उसकी माँ, और फिर मरा था उसका बाप। खा तो गई ना वा। ना तो इसने खाए, भगवान ने ठाए सैं वो, इन पर क्यों कसूर घाल रहा है तू माँ? ठीक सै भाई, मेरा कसूर सै सारा। कसूर तो माँ तेरा सै, पर एक बात बता दी सूं माँ, मैं जाके लेके आऊंगा, पर इस घर में कोनी लेके आऊं। जिंदगी में तेरे घर में नहीं बड़ूंगा, बैठी उरे रोई जाइए एकली। शुक्र सै बेटा, तन्ने इतनी अकल तो आ गई। मैं तो न्यू कहूँ, ना ल्यावा ठीक रहेगा। माँ। इब चली गई ना वा, पैंडा छुट गया तेरा। और जे कदा बालक हो जा, जब जावे तो इतनी जीभ कढ़वा दे। सात फेरे लेके आया था उन्ने, पूरा गाम ने लेके गया था। वाह, मैं तो भाज के बड़ी थी बेटा। तो भाज के बड़ी, तै ताड़ी के किसे ने? तै ताड़न, क्यों ताड़न ला रही माँ? क्यों बावली हो रही सै? मान जा, हाथ जुड़वा रे हाथ, ना उजाड़े घर ने। भाई, हाथ तो मैं जोड़ूं सूं, मेरा पैंडा छोड़ दियो, मन्ने मेरा काम करने दियो। ठीक सै तो माँ, तेरा पैंडा गया छूट आज तै, मैं लिकड़ूं इस घर तै। ठीक सै, ना जिंदगी में तेरे घर ना कदे बड़ूं, बड़ूंगा ने, उसने लेके बड़ूंगा, ना आऊंगा कोनी कदे। ठीक है? बात तो सै बेटा। हाँ, बता दी। वा तो बनड़ी तो चल गई, पर बेरा कोनी तेरे ऊपर किसा के मंत्र मार गई है। जिस दिन वा ब्याही आई थी ना, उस दिन तू न्यू कहण लगा था, मेरी बहू लेके चले जाऊंगा, मैं रहूं कोनी, तू कलेश करे है तू। मन्ने कदे ना कही, तै तेरे जो हवा लाग रही दूसरा की, वा कुआण लाग रही चीजां ने, मैं कदे किमे ना कही। हवा तो तेरे लाग रही बेटा बहू की। मेरे कदे किमे ना लाग्या, पर ठीक सै माँ, तन्ने यो गोबर गेरना है, तन्ने एकला रहना है, एकला रहना तेरा पसंद सै तेरे, आ तू एकली रहेगी जिंदगी में, ठीक? छोरा कित जा है, मेरी बात सुन के जा, कित जागा तू? मैं ची मरूं माँ, मैं कोनी आऊं इस घर में। अरे तू सुन जा मेरी बात, इस घर में कोनी आवे, मैं के करूंगी इस ओड घर का भाई? मन्ने ये सारा सौदा अपने बेटा खातर करया कि मैं पक्का घर बना दूं, पक्के फर्श बना दूं, मैं बैठी आराम करूंगी, बहू काम करेगी, मेरा बेटा इस तरह होगा। हर दिन मन्ने न्यू सोची, मैं या चीज कर दूं मेरे बेटा का, या चीज कर दूं, जिस चीज की मन्ने तरसना थी, उस चीज ने मेरा बेटे बहू नहीं तरसे। पर मन्ने के बेरा, मेरा अपना बेटा मेरे ते दूर हो जाएगा। हे भगवान, यो के कर दिया मन्ने? मेरी ये कमी है, मन्ने इतना ज्यादा बहू तंग करी है, नहीं तो बहू जा कोन थी। ये मैं के मुंह लेके बेटा ने न्यू कहूँ कि मन्ने काढ। बेटा, ए तेरी माँ तड़प के मर जाएगी रे, तेरे बिना मन्ने अंधेरा दिखे बेटा। आ जा रे, रे मेरा दीपक, तेरा नाम दीपक कोनी, तू मेरे घर का दीवा बेटा। अर जिस घर का दीवा चल्या जा, घर में किमे ना रहवे, या माँ आंधी हो जाएगी। माँ, इब के करणा है? अर थमने तो बेरा है कि या पढ़ी लिखी है, कल नै किमे कार्रवाई कर दी ना, तो काढे भी ना लिकड़ांगे आपां। कार्रवाई ना करे वा, वकील हूँ, ऐसी ऐसी धारा ला दूंगा इनके मैं। मुँह भड़क ले रही माँ। भड़क तो सै माँ, तन्ने तो बेरा ना कि पुलिस आळां की कितनी जानकारी होवे है। इब तो ड्यूटी पर चढ़ी भी ना है, जब तक इतना आधी जानकारी होगी है, और जब उनके गैल उठे बैठेगी ना, तो नू देख ले कितनी की जानकारी बढ़ जाएगी अगली की। पहली बात तो बेटी, वा जानकारी ना होता, जाणकारी हो है, ठीक सै। अर तन्ने ना बेरा बेहूदी क्याहें का भी, दिमाग का तो बूढ़ा सा है कोन्या। इस पर बोल्या तो जांदा कोनी माँ, इने के बेरा पाओगा। हाँ, तो तन्ने बेरा ना तो कर लिए, मेरे गैल क्यों माथा मारण लाग रहा है? मैं तो बताण लाग रही हूँ थारे दोनों माँ बेटियां ते। भाई, पहली बात तो या, बता। अक उसकी उठ बैठ चाहे कित्ते हो, म्हारे ते ना चापरे। कित्ते ना जाणी माँ वा। दूसरी बात या, अक तू कह है मैं धारा लवा दूंगा। हाँ। भाई, धारा जब लाग्या करे, जब अगली किमे खोट में हो, जब खोट में ही नहीं होगी, तो भाई धारा के कर लेंगी? खोट में होया ना करे माँ, खोट में तो ल्याणी पड़्या करे। हाँ, तो बेटा, इतना दिमागदारी इस लुगाई गेला करांगे के? अक इसने खोट में ल्यावांगे पहले तो। इतना दिमाग, या किताब का कीड़ा है बस इसमें। हाँ, बस तो फिर इब तम न्यू करो, तम कुछ ना करो, तम सिर्फ मन्ने देखो, करणा होगा ना, वो मन्ने करणा है। बस तम तो मेरे गेल्या ऊं खड़े रहोगे ना, मेरा वाहे बतेरी शांति है। तो खड़े हैं, कदे आखिरी में करवा दे। अरे कुछ ना करो, रुक जा। देख, कौन लाग रहा है? जा, मस्त रहो। दिमाग की घणी वो ना करिए। सुण राखी है मन्ने, कोन बेरा, जो किमे होगा ना, फिर भुगत लियो माँ बेटे। हांडी जा इस बाई ने ले, अपने बारे में ना सोचिए, हैं? देखियो कर मुंह में तो डाढ़ मारने लाग रही है। अरे थोड़ी पी लिया कर, कम से कम इतना तो होश रखा कर बेटा, तेरे पीठ पाछे के होण लाग रहा है? अरे संभाल ले बहू ने, अरे संभाल ले तेरी बेबे ने। बेबे ने? तू तो न्यू कह सै अक मैं इसते तलाक ल्यूंगा, या मेरे काम की कोन्या। अर वा तेरी बेबे गेल्या फोन पर कोचर पोचर, कोचर पोचर। भाई, मन्ने पाछे न्यू ना कहिए अक माँ तन्ने कोन्या संभाले। ठीक है, मन्ने तो अपने आले सारे बाजे बजा लिए, ना तो तेरी बेबे किमे बात बताती मन्ने, अर ना या पैनी किमे बात बताती। भाई, मैं अगले ही हार। इब देख, आगे है ना संदीप, मेरे पे तो बेटा, इब किमे नहीं होता, मेरा दिमाग हो लिया कति ठस। माँ, तेरा दिमाग ठस होया है, मेरा तो चाले है, चिंता ना करे। आज आखिरी है, नू सोच ले। आखिरी कोन्या बेटा, या किमे षड्यंत्र रच रही है, मन्ने इसा लागे है। संदीप, कदे किसे गेल्या मिल के तन्ने मार ना दे या। मन्ने मारण ते ही तो ऊपर आले ने दोबारा का जन्म लेना पड़ेगा। इसका सांग के है, अर इसका सांग तो मैं आज खंडा दूंगा। अरे इन्हें छोड़, वो न्यू बता, वो काम कही थी तेरे ते, वो कर दिया ना कर दिया? वो चक्कर काटण लाग रहे हैं बार बार में। जो पैसे रह गए ना बेटा, तेरे धोरे धेला नहीं आणा। ठीक है। टेंशन ना ले, तन्ने नू कही थी ना, सोमड़ धोरे जाके वो साइन हे करके आने हैं। हाँ। मैं कराया माँ बस साइन। वही चाहिए थे बेटा, तू ही बहाना। संदीप, अपना ध्यान राख ले बेटा। कह तो तू इस लुगाई ने घर तै काढ दे, ना तो या तन्ने गैल ला के काढेगी अर तेरी बाहण गेल्या मिल के फिर नू ना कहिए अक माँ, तन्ने मेरे आगे पहले क्यों नहीं जिक्रा कर। माँ, टेंशन मत ले, या लिकड़ेगी, मन्ने तो के काढ दिया। इसके बल की विद्या कोनी कि तेरे बेटे कानी आंख ठा के भी देख ले, ठीक? आज इसे का इलाज। बस, मन्ने सोमड़ की चिंता कोन्या। आज मैं नहीं, अर आज या रांड नहीं। तो वकील है, मन्ने चिंता बस तेरी है। तेरे किमे हो गया ना, मन्ने जब सांस आवेगा बेटा। कितने दिन हो गए मन्ने उरे आई ने, ना तो खुद आए और ना फोन करा। कम से कम एक बार फोन करके नू तो बूझ लिया कित सै, के करा है। कह तो उस दिन सीधे घर देखण गए थे, एक बार पूछण जोगे भी ना होए, मरे है कि जीवे है, फर्क ही ना पड़े उनका तो। सही होया मैं उरे आ गई, अगर मैं उरे ना आती तो के होता? मैं तो ना लागता ही कि वे कुछ ऐसा करते भी। शायद बेरा कोनी, उस दिन वे खुद भी नू चाहवै थे कि मैं इस घर तै लिकड़ जाऊं, इसे मारे खुद घर तै बाहर गए थे। गेरेगी के? भाभी। दिखणा भी बंद हो लिया के तन्नै? लागी। लागी के? ढंग तै काम कोना करया जा तेरे पै। 1 घंटा हो गया इस पोते नै लेके। भाभी, गलती हो गई। भाभी, गलती होगी, गलती होगी। 24 घंटा रोणा रह बस। इन आंख्यां में तै आंसुआं नै मत चुप होण दिए इननै। तो भाभी कहण लाग रही, गलती होगी, माफ कर दो, आगे तै ध्यान रखूंगी। और थारे गलती की माफी होया करे? जानबूझ के जो काम करे ना तू, उसकी माफी कोना होया करती। भाभी, जानबूझ के थोड़ी काम करती नै इसनै जोर आवै है, यो काम उड़ै कर लेंदी तो अड़ै क्यां खातर धक्के खाण आणा पड़ता तन्नै, नू बता दे नै। क्यां खातर रोणा गेर लिया तन्नै इस घर में? अक एक आध दिन खा के जागी। नू क्यां तै बोलै माणस खाणी नू कहवैं, ढंग तै काम कर लियो, एक काम भी ढंग तै कोना होंदा। तड़कै लागी जुलुर जुलुर करण में, कोई काम में स्वाद नहीं तेरे में। इसतै बढ़िया तू नाटते ना, तो नू सबर आ जा कि काम कोना करती। गिटणा चाहिए इसनै दड़ी पक्का। इब खड़ी रहगी के, मेरे मुंह कान देखे जागी के? करेगी एक आधा पूरा काम है? सारी रसोई देखी कितनी गंदी हो रही है। मैं कदे नहीं राख्या करती इसी रसोई, और जब तै तू आई ना, रसोई का देख ले, ढंग देख ले, कितनी गंदी हो रही है। इसा तो तेरा थोबड़ा भी कोनी, जितनी गंदी रसोई हो रही है। वो एक बार पोछा मार ल्यूं भाभी, फिर कर दूंगी साफ, है। कर देगी तू। इन्हां हाथां कै जाणै तो मेहंदी लाग रही है। नू करै तावळी तावळी काम करके सलटा दूं। अक दो घड़ी मैं भी ले आराम कर ल्यूं, पर ना। रोवै कोई हाँ, 1 घंटा रोण का ले लिया करे, एक दिन में मन्नै 1 घंटा रोणा है। सुख शांति कोना रहण देणी इस घर में। तावळी तावळी हाथ चला ले। इस घर में इतना कुछ होण लाग रहा है, मैंने सब कुछ देख्या, सुण्या, बर्दाश्त करया, बस इस्से दिन खातर बर्दाश्त करया। एक बार ड्यूटी पर चढ़ जाऊं, फिर इन सारयां नै जवाब दूंगी। अर आज भगवान ने वो दिन दिखा ए दिया। जल्दी। अच्छा, तो आज तैयारी हो रही है? हाँ। हैं? किसके गेली भाजण की? हैं? के बात है? तू मानै कोनी राम की भी। मैं तो तेरा लागूं ए के था। बोल पड़े, बोलती कोन्या। देखो, आज मेरा बहुत खुशी का दिन है। और मैं ना तो लड़ाई करना चाहूँ, ना थारी बातां का थमनै जवाब देणा चाहूँ। बस थोड़ा दिन का टाइम दे दो, जो सवाल पूछोगे हर चीज का जवाब मिलेगा विद प्रूफ। पर आज रहण दो कलेश नै, हाथ जोड़ूं हूँ। कलेश? कलेश मैं कर रहा हूँ? मैं कर रहा हूँ के कलेश? कलेश कर रही इस घर में तू। अरे एक वा रही खुई मेरी भाण आगी, मेरी भाण कहंदे हाण भी शर्म आण लागी मन्नै। वा भी तेरे ले लखणां पै चाल रही है, डाकण है। अरे तू मेरी भाभी की अपनी भाण के बारे में नू कहंदी। भाण को जीभ ना टेटुआ तळै बाड़ ले। तू मेरी भाभी की इज्जत नहीं करदी, मेरे माँ की इज्जत नहीं करदे। अरे मेरे तक तो ठीक था, मन्नै किम्मे भी कह्या करता, तेरी लुगाई हूँ। भाण? अरे भाण नै कौन कह्या करे? जिसके लक्षण खराब हो जाए ना, उसतै कहणी पड़ै सै। के कर दिया? के कर दिया? के गलत देख्या? गलत। गैर चालती देखी? थम सो ए गलत। गैर तो चालो ए चालो, थम सो ए गलत। इस घर में रहणे गलत लाग रहे हो, सीधी बात या है। अर तू के सोचै, ड्यूटी पे चढ़ जाएगी? कती भी नहीं। ड्यूटी पे तो मतलब ए कोनी तू चढ़ जा, इस घर तै लिकड़ जाएगी। ड्यूटी पे जाओगी, हाँ? क्या बात है? तै जो ड्यूटी पे जागी, जान तै मार दूंगा। एक काम कर, ठा इन लत्तड़ां नै अर लिकड़ जा मेरे घर तै, कोई जरूरत कोनी। अरे मेरी बात बहुत हो ली है, मैं नहीं बोल रही, इसका मतलब यो कोनी कि मैं गलत हूँ, मैंने कुछ गलत कर रखा है ना। संस्कार बोलै हैं मेरे, संस्कार जो तेरे तै तेरी माँ ने कद्दे ना दिए। मेरी माँ तो और सच्चाई जानना चाहवै है ना? के हो गया? आ मेरी गैल आ, आज बेरा लगेगा तन्नै। अरे ले, पकड़ या। तू नू चाहवै है ना, मैं ड्यूटी पे कोनी जाऊं, ले कोनी जाती, मान ली तेरी बात, सुन ली तेरी माँ की बात, पर मन्नै कमा के तू खुआवेगा इब, मेरा पेट तू भरेगा। अर कौन सै या? मेरी माँ है या। तेरी माँ? और कौन होती? या? मेरी भाभी। अच्छा, या तेरी माँ, या तेरी भाभी, और वो तेरा भाई, हम दोनों के हां? बस, थारी तो पूछो ए ना, थारे कान तो देखदे भी मन्ने छो उठे सै। वरा ने देख, मैं तेरी लुगाई, और या तेरी भाण, और ये दोनों नकली सौतेली। सौतेली? के बोलण लाग रही है? कोनी बेरा था ना? सौतेली? कोनी बेरा था ना? माँ, चल आज सच्चाई बोल दे। के बोल दूं? बतेरे प्लान बनाए हैं माँ, तने। के कहा है? बहुत तेरी सारी बात सुनी है मन्ने, लेकिन चुपचाप बर्दाश्त करी, चुपचाप रह के तेरी सारी चीज सुनी। इस लुगाई का बेरा फेस के है? ए सुनीता, किमी नी कह देगी मेरी छोरी तै। छोरी गई। बेटी, तेरा जी करे ना वो कह्या करे। इस लुगाई का यो फेस है, टू फेस। माँ, पता? के बोलण लाग रही है तू? जवाब ना देंदी। के बात ना है? ना, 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 आज तो कोशिश भी ना कर लिए, समझ गई? माँ, जो सच्चाई है ना, वो बता दे। मैं बताण लाग रही। भाई। इस लुगाई ने कद्दे ना कही, अक बेटा तू दारू पी ले, नू कही, पर छोड़ण की कद्दे ना कही। नू कही तू बर्बाद हो जा, पर तेरे तै नौकरी करण की कद्दे ना कही। अर अपना बेटा इसने कामयाब कर रख्या है, अपनी बहू इसने घर की महारानी बना रखी है, अर हम दोनों नौकरानी। ये बेचारी में दुख पड़ रहा था, या एक उम्मीद आस लेके आई थी, मेरे भाई भाभी है, मेरी माँ है, मन्ने संभालेंगे सारे। इसकी गैल के बन रही है? नौकरानी है या, सारा घर का काम करे है, सब किमी बर्दाश्त करे है इस लुगाई की। अर या बेटी बेटी करे जा है, सिर्फ दिखावा की। अर बेबे, तू चिंता ना करे, मन्ने कर राख्या है फोन, आण आले होंगे वे। पर इब तू तेरी माँ कने सवाल पूछ, जो तू मेरे तै करया करता सवाल जवाब। अरे भाई, भाभी सच्ची कहे, माँ सौतेली है। मन्ने तो इस बात का कदे तो बेरा था, पर माँ ने कदे तू मेरे धोरे ना बैठन दिया, भाण भाई आले रिश्ते जुड़ने ना दिए। तन्ने के बताऊं माँ? मतलब, आपा दोनों आपा दोनों सौतेले हैं भाई। अर्जुन। माँ। राम राम सदर। एक बार कह दे के सौतेले कोनी। मन तो तेरे भाई, झूठ बोल के जमीन पे साइन करवा लिए। अब मैं साइन कर दूंगी ना, तो तेरे हो जाएगी वा जमीन और सारा रुपया तेरा अकाउंट में आ जाएगा और तू रईस हो जाएगा। फिर तू जाके ना यार, तू मेरे सासरा जागा और फिर तू जाके ना मेरे सारे मैटर सुलझा देगा। ये है माँ के वादे। वा जमीन भी ले ली, किसे का नाम कुछ भी कोनी। इसका मतलब जो मेरे पे साइन कराए थे कि तेरे रुपये आ जाएंगे, मेरी जमीन भी ले ली माँ। अरे हाँ, कौन है मैं तेरी माँ? मैं सिर्फ सोमड़ की माँ हूँ। तो माँ, तन्ने ना आच्छे लागा थे तो क्यों इतने दिन तई पाले? तन्ने घेटी में गूठा दे देंदी। तेरा, अरे यो बाप तेरे नाम सारी जमीन कर गया। जमीन? अपनी बेटी के नाम कर गया। और मेरे तै न्यू कह गया, अक तेरा जी करे ना, तै इन बालकां ने प्यार तै राखिए और प्यार तै जाइए, साइन कर देंगे तो सोमड़ तै ही मिल जाएगी। फिर मन्ने सोची, अब थमने जमीन क्यों मिलनी चाहिए? असली वारिस तो मेरा सोमड़ है। तो फिर मन्ने यो गेम खेला था। हमने जमीन कोनी चाहिए थी, हमने माँ चाहिए थी, जो बचपन में छोड़ के मर गई थी। और वो भी फर्ज कोनी पुगा गया माँ। माँ। लुगाई का नाम पर धब्बा है तू। हमने बाखूबी निभाया, अर निभाया नहीं, मन्ने तो न्यू ही कोनी बेरा था कि मैं किसे और की कोख तै जन्म ले रखा है। मैं तो न्यू ही सोची तू ही मेरी माँ है, पर तन्ने एक बार भी तन्ने न्यू कोनी आई के यो तन्ने माँ तै बढ़ के प्यार करे, तेरी माँ ने। अर मन्ने न्यू बेरा पाट्या आज कि तू इसने क्यों घर तै तुड़वावै थी। या वर्दी आली होगी ना, थारी सच्चाई बाहर नै काढ देगी, हैं? थमने भीतर गेर देगी, जेल के भीतर। तन्ने न्यू, अरे, मैं इतना भी दिमाग कोनी लगा कि मैं इसतै इसी इसी कह दिया करता, इन्ने कदे पलट के जवाब कोनी दिया। अरे माँ, तू के कहा करदी कि तेरी बहू न्यू है, खराब है, गलत चाल्या करदी। हालांकि मेरी बेबे तई की भी कह दी थी, गलत चालै है वा। अरे माँ, माँ कहण तै भी है ना, कतराण लागी मेरी जीभ। तू एक डाकण है, ठीक? लुगाई जात पर धब्बा है तू। संदीप। और मैं न्यू सोचूं हूँ, जिस तरह आज हमने न्यू बेरा है ना कि म्हारी माँ कोनी, उस तरह तै भी तेरे बेटे तै दुखी हो, अरे वो भी तन्नै ताड़ै इस घर तै, जिब म्हारै शांति पड़ेगी। अरे संदीप, तेरी माँ इसा ना कर रही, मेरी माँ भी इसा ए कर रही है। इसने जन्म दिया मेरे तै, इसने आपकी बहू ताड़ दी, बेटा ताड़ दिया। इसका के कसूर है? ये तो सौतेले गेल यो व्यवहार करे। मन्नै तो अपना खुद का बेटा बहू गेल यो व्यवहार करे। हो सके तो तुम मन्नै माफ कर दो बेटी। आजकल माँ होण इसी लागी, आपकी गलती कोनी। माफ कर दो। आजकल बालक न्यू सोचा करै ना कि माँ है तो म्हारा सर पे तो आंचल है और छाया है, ऐसा कुछ कोनी। आजकल मतलब की माँ होण लागी, अपना मतलब पूरा करे, बालक नै तो जाम के फेंक दे हैं बस। घर खाली हो गया, जो मन न्यू मेरा पट्या मेरे घर। ना माँ, काम करण आली गई। थारे घर में जो डांगर की ढाल काम करया करती ना, वो डांगर इनका आ गया। ना बेटी। उसने इनका कमाया, इन्हें भी कदर ना थी। मैं एक भी डांगर ना रखूं, बस एक बार मैं माफ कर दे। बेबे। माँ, माँ तो इसे बोल, तेरे बिना घर चला। तमन्ना का आंसुआं की कदर उसे टाइम हो जाए। अर चौधरण, हम अपनी बेटी नै आड़ै इसे जुल्म में ना छोड़ां। कौन चौधरण है? मेरे तै बात करो इब। कोई चौधरण कोनी, अर कोई इस घर में माँ कोनी, सिर्फ मेरी भाण, मैं और मेरी लुगाई है। सुन, या वर्दी पहरी तू, अरे इन्नै इसी जगह भेज दे कि इन्नै पाणी भी नसीब नहीं हो। बेटे अर जमीन तो कित्ते नसीब होती। अरे माँ, तन्नै एक बार, अरे तेरे कमा के घर भरूं अरे मैं तो, पर तन्नै दारू पियाई मेरे तै, हाँ कि कोई दिन मैं ये मर जागा, जमीन म्हारी। अरे ठीक सै, ऊपरला म्हारे कानी देख कहता, जो मेरे लुगाई इतनी अच्छी आगी, अर मेरा जीजा इतना अच्छा मिल गया, पर तै, बस तै डाकण मिल गई माँ। ये जोड़े हाथ, लिकड़ जा इस घर तै। बस मैं देखणा भी कोन चाहता। भाई, कोई बात कोनी। देख, उन्नै गलत करा ना, तो उसके साथ साथ ठीक भी तो करा। तू और मैं पाल पोस के और जोड़ तो करे दिए। स्याणपत अपनी जगह है, अर पाले हैं वो भी तो एक फर्ज है। जब तक हम उसका तो एहसान चुका ए सकां हां। अर इब तो बेरा भी लाग गया, माँ किसी है किसी ना। कोई बात ना, इतने साल तक बर्दाश्त करी है, आगे भी कर लेंगे जे ना सुधरी तो। आंखें देखी माखी खाई कोन जा। ना तो न्यू कहें लोग, वर्दी आंदी है। हाँ। माँ, भाई, भाभी, सारे घर तै काढ दिए। कड़ै हुए माँ, भाभी अर भाई, कित सैं वे? वा लुगाई रोण लाग रही थी खड़ी। रोए। मन्नै इब भी न्यू लागे जणू मगरमच्छ आले आंसू हैं इब भी। संदीप, माँ तै गलती हो गई। कोई बात ना, माफ कर दो। देख, माणस हो ना, दुख सुख के साथी हो, तेरा खुशी में काम आवैंगे, तेरा गम में काम आवैंगे। रुपया के हो, रुपया बस तेरी ख्वाहिश पूरी कर सकै है। किराए पे माणस लिया, वो कै घंटे साधेगा तन्नै, 2 घंटे, 4 घंटे, 5 घंटे। और जिंदगी भर का सुख दुख तो परिवार हो है। अगर तन्नै उसकी कदर नहीं ना, तन्नै इंसानां की कदर कोनी। बेबे, इनतै तो कुत्ता भी बढ़िया हो, न्यू सोचा करै, खेले इस घर में माणस बड़ै, एक रोटी मन्नै फालतू मिलेगी। ये न्यू सोचैं माणस लिकड़ै इस घर में, हमनै सुख तै रोटी मिलेगी, सुख तै कोनी रोटी मिलै। कोई बात ना, बस करो इबे, कर दो माँ नै माफ। इतनी गलती तन्नै करी है, इतनी इन्नै करी है। मन्नै तो बहुत घणी बड़ी गलती करी है। तो बस जब मैं आपनै माफ कर सकूं तो आप भी माँ नै कर दो माफ। ना सुन तो लुगाई की बात। तेरे बरगा कालजा मेरा ना है, तन्नै मैं माफ कर दिया, पर मैं कुकर माफ करूं जिसनै मैं माँ कहा करदा, वा मन्नै पीछे तै काट्या करदी। माँ, मन्नै के कसूर करया था, मैं तेरी मान्या करदा। इब इसको माफ कर दे बेटा, भूल गई थी मैं सब कुछ, मन्नै ना बेरा। अब तू मेरा साची बेटा। माँ। पर ये भी पहली और आखिरी गलती होगी है तेरी माँ की। माँ। जिंदगी में कदे कोई ख्वाहिश ना रखो। बस एक बार माँ, तू कहोगा मैं उड़ै रह लूंगी, पर अपने तै दूर ना इस घर में रहिए माँ तू, पर तेरी बहू नै छाती कै लगा, तेरी बेटी नै वो हक दे जो इसनै मिलणा चाहिए था। चल बेटी, अपणा घर चल। अपणा घर। ठीक सै। तेरे बिना वो घर सूना होगा। ठीक सै भाभी। भाई, ये ध्यान रखिए भाभी का, ये एकली ना छोड़िए। बेबे, आज रुक जाओ तम। मन्नै तो आज बेरा पाट्या, मेरी सागी बाणी आ अर तम जाण लाग रहे हो। हमनै एक एक दिन उस घर में रहणा मुश्किल हो रहा है। तन्नै तो तेरा परिवार मिल गया, हम भी म्हारा परिवार पूरा कर लें। ना माँ, करती हूँ। रोवे ना माँ। मैं माफी के काबिल तो कोना, फिर भी कोशिश करूंगी अक तन्ने असली बेटी वाला प्यार दूं। मैं भूल जाऊंगी सारी बात। अच्छा, मुझे एक मौका दे दो। सारे मौके तेरे हैं माँ। अगर माँ है तो बालक सै, और बालक है जिद्दे तो माँ है। बेटी कुछ ना चाहवे जी, भाई, भाभी, माँ, बाप जांदी के सिर पै धर दें ना, बस वो आशीर्वाद देंदे रहियो। और म्हारा सारी चीज है, म्हारा कोई लंगार कोनी। ठीक सै। चलो, चलो। ध्यान रख। ठीक है। इब बता दे माँ, मन्ने ड्यूटी पे जाणा है कि ना? जाणा है, पर तू आओगी ना जो सारा काम होया पाओगा। इसने तो या वर्दी दे, अर इन देखणियां ने भी किमे समझा दे। जब माँ ए गलत हो जावे है परिवार में, तो किसे ने के समझा दे? माँ तो वा नीम हो है जो सब क्यां ने ला सके है, सब क्यां ने बसा सके है। कहवे हैं, बालक ने ना बेरा होता अक कौण अपना अर कौण पराया। माँ बाप बताया करे, यो तेरा भाई है, यो तेरा बाबू है, या तेरी माँ है। और जब माँ ए बालक गेला गद्दारी करण लाग जा ना, वो कह्या करे ना, खेत जे बाड़ ने खाण लाग जावे ना, फिर कुछ ना बचा करे। तो भाई, सौतेलापन कुछ नहीं होता। उस घर तो परमात्मा उनने भेजा है और उस घर तो उनने भेजा है। तो सब हाथ जोड़ के या विनती करूँ, मेरे जैसी माँ और सास कोई ना बणियो। और जो पाछे बदला है ना, वो सिर्फ एक पछतावा हो है और कुछ नहीं होता। सारी जिंदगी उनकी नजरां में उठ नहीं पावांगे, तो भूल के भी या गलती ना करियो। हमारी स्टोरी अच्छी लागे तो भाई कर दियो, थारा जो जी करो। राम राम सारे।